देखी भैया यही चैत के महीना में एगो औरत अपना पति के लगे फोन कैले दिया। कैसे कैसे के सुना सब दिना जब हो जी रहबा तो हम का करब ओल्हा ओल्हा कि फेंक दे हम लवाना छोड़ दे हम चूल्ही कि फेंक दे हम लवाना छोड़ दे हम चूल्ही जय हो तो छोड़ दे हम तो हर घर सैया चैता में आवाना तो जाइब नहीं हार करे जा फेंक दे हम लवाना छोड़ दे हम चूल्ही फेंक दे हम लवाना छोड़ दे हम चूल्ही छोड़ दे हम तो हर घर सैया चैता में आवाना तो जाइब नहीं हार करे जा महुआ जुआता आ देवरा नतिया हमरा पमुआ आओ आओ घेरा घेरा ए हो गाए कृष्णा भैया भौजी के चल पाएंगे सतैबो अरे बन रहा अरे बन जा बाबू बन जा मुंह लाग के हो सारे लोग कोए कवना काम के भक्तार बा तोहरा लदी मन हमरा नैहर के यार बा भाई के ठीका नैहर के यार बा करत चिंगलिया भर दत चलिया करत चिंगलिया भर दत चलिया जो बना मचावत कहार सैया चैता में आना तो जाइब नहीं हार आओ ना एगो तो तू बुझब तनको दरा दरा नहीं के आव सबका गतान भेवाग अभी ले हमर गतान जुड़ाइले भाई राजा आओ आओ अरे चुआला आइबो कि ना आइबो अब बुझाता जे देवियो गीत में गइबो आइबो कि ना आइबो कहाँ कहाँ गइबो ए मरता वे धाह धाह जरता जमीन हो ढोवत में बोझा हवा भीजला मशीन हो भीजला मशीन हो